सिद्धू ठीक है, सिद्धू ठीक है। अरे बोल दे भाई। ये रेड कलर वाला टी शर्ट वाला लड़का अपने थोड़ा राइट जाए। हाँ हाँ बेटा, थोड़ा सा और, बस, हाँ, ठीक है, चलो, रेडी, रेडी, सिद्धू रेडी। ए, व्हाइट कलर वाला शर्ट वाला लड़का थोड़ा राइट जाओ। परफेक्ट शॉट नहीं लगता यार। क्रेन फास्ट लीजिए। उठाओ, उठाओ, अभी जगह मत छोड़ना, जगह मत छोड़ना। Boys, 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 boys. खाना खा के तो आए रहे जी। चार मास्टर भैया मिल गए, छत्तीसगढ़ के कॉमेडियन फेमस, देख सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन ला बताना चाहता हूँ कि भैया हमर मन साथ आए हे और साथ में वीडियो शूट करत हन, पता नहीं का करत हन, लेकिन करत हन। हमर मन के पिक्चर शूट होवत हवय, जीरो बनही हीरो, जेन में फर्स्ट टाइम मन भैया के साथ में काम करत हूँ। मन भैया तो हमर मन के बड़े भैया हवय, ओकर साथ काम करे बहुत मजा आवत है। और आप मन ला बहुत जल्दी आप मन ला बड़े पर्दा में नजर आहूँ मैं, ये मोर लिए सौभाग्य बात हरे। और बस आप मन ला हंसाए, गुदगुदाए के जो सिलसिला हवय, हमेशा जारी रही है। आप मन ला हंसाते अउ गुदगुदाते रहिहूँ। बस मया दुलार आशीर्वाद भैया, ये आपके पहला पिक्चर है कि दूसरा है? ये मोर दूसरा पिक्चर है। एकर से पहले एक पिक्चर है, हाँ। काका जिंदा है। हाँ। और ये दूसरा पिक्चर है। पिक्चर आप मन के बीच में प्रस्तुत होने वाला है, तो आप मन के आशीर्वाद बनाए रहना है बस। बाकी बहुत स्ट्रगल करत हन आप मन ला हंसाए के, गुदगुदाए के लिए। तो बस, अउ का बताऊँ भैया? भैया, आप मन के रोल का है ये पिक्चर में? एमा मोर अंडा रोल है। मतलब है, कॉमेडियन के रोल हवे। हाँ, हाँ। कॉमेडी के रोल हवे। कॉमेडी, आप मन ला कॉमेडी देखे मिलही, मामा के रोल हवे। हाँ, हाँ। बाकी स्टोरी आप मन ला देखो तब पता चलही। बहुत बढ़िया कॉमेडी हवे। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन हमन ला मिले हो। ऐसे तो यूट्यूब में देखते रहथन हमन आप मन ला। आप मन के आशीर्वाद है भैया। साक्षात मिल गए होता, तो बहुत बहुत धन्यवाद। ठीक है भैया। तो बस मया बनाए रहू, भैया के चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो सब जगह शेयर करहू, लाइक करहू, कमेंट करहू। कुछ गलती होही तो हमन ला दोनों झन ला माफ करहू। तो मया दुलार आशीर्वाद बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। करवाओ ना। वो नहीं हो। हाँ।